पड़्यो। तो ई कारण म्हारो सुझाव है कि एक फेर उंको ऑफिस रे आगे हालो, उई जगह जाय न जको नाराबाजी करणी, पण ऑफिस रे आगे करिया, उई ने पूछियो, और फिर हालिया जिला कलेक्टर खने, कह्यो कि थारे वे एमडी ने बुला। तो इयां ने जको मुकदमो कर्यो, पुलिस केस कर्यो, थोड़ी सी बात करण वास्ते, इये रो एक नारो लाई ही, वो नारो एक ही थो ना कि गहलोत थारी जेल कचेड़ी देखी है और देखेंगे। मैं कही, गहलोत थारी जेल कचेड़ी आप कहा हमने देखी है और देखेंगे। जेलों डरो, न को कोई पुलिस डरो, न को कोई बात, म्हे म्हारी मर्यादा में बांधोड़ा हों। अशोक थारी जेल कचेड़ी देखी है, देखेंगे। अशोक थारी जेल कचेड़ी देखी है, देखेंगे। अशोक थारी जेल कचेड़ी देखी है, देखेंगे। इयां भाईड़ा एमडी साहब, आप अपनी गरिमा री बहुत ज्यादा ठेस लगाई हो। मैं तो कोई पोस्ट माथे बैठोड़े अधिकारी अगर जनप्रतिनिधि रे खिलाफ कोई हरफ कोनी कह्यो, फिर भी अगर मुकदमा पुलिस में करया है, तो एमडी साहब थारी ये कुर्सी रे नी, पूरी गरिमा ने ठेस लगाई है और किसानों रे काळजों रे माथे भी ठेसों लागी है। उईरो जवाब आज जिला कलेक्टर ने पूछ्या और आप मने भी पूछ्या। ई का नारा लगावता रहो, ई रे मई बड़ो ठा पड़े देखो। ये जाणो। संजय मत बड़ा बच्चा है, हमने बताओ। एक मिनट रुको, एक मिनट रुको। अरे, सभी से निवेदन है कि किसी भी तरह की अराजकता न फैलावें। कानून को ध्यान में रखकर ही अपना विरोध प्रदर्शन करें। न तो कोई दरवाजा तोड़ना है, न कोई गाली गलौज करनी है। अपनी बात को रखने के लिए अपन अपनी आवाज उठाएंगे। मैं इसी संदर्भ में अपने पूर्व विधायक